ते एकर का करत हस कका? वाह, का हो गे रे बोचकू? वाह, ते नहीं जानत हस का कका, सेवक कका के ओकर बाई खतम हो गे गा। हाँ, हाँ, सुने तो रहों यार, सुने रहों। त जान त कका, बेचारा ल मस्त सहानुभूति देबे, थोड़ा बहुत चुप कराबे। अरे, त मैं का बोलहूँ यार, मोला कुछ समझ नहीं आए, कभू बोले नहीं हूँ इसने। अरे, महूँ इसने सोचत रहूँ गा कका। त मैं समारू घर गे हूँ, सीधा केहों समारू, देख समारू, ए तोरे दाई नो हरे, हमरो दाई हरे, पूरा गांव भर के दाई हरे। ऐसे केहों ना, समारू चुपचाप हो गे अउ पूरा गांव मन मोर प्रशंसा करत रहिसे। अब तहूँ जा कका सेवक कर अउ उसने कहबे। हाँ बोचकू, सही कहाथस जी, उसने कहूँ जात। कितने शानदार विचार रखते हैं। अरे सेवक, मैं तुम्हर घर के बारे में सुनो हूँ यार, भारी दुख होइस यार। अब होनी ल कोन टाल सकथे यार, ते जानत हस कैसे? समारू भाई, मोला जोड़ी मोला छोड़ के चल दिस यार, भारी दुख होत हे रे भाई। मत रो सेवक, मत रो गा, अब कैसे करबे गा, उतनी दिन बर आए रहिस हे। वो तोरेच बाई नहीं रहिस सेवक, मोरो बाई रहिस हे, पूरा गांव भर के बाई रहिस हे सेवक। ते चिंता मत कर। भोला चेहरा। साले ते मोर दुख बांटे बर आहस, तू मोर मजाक उड़ाए बर आहस बे। खत्म। साले नहीं तो, मोर बाई बर मुझसे कत भाई। ले, ले, साले नहीं तो, मोर बाई बर मुझसे कत सही। ए, दादा, माफ कर दे सेवक भाई, मैं नहीं केहों, मोला बोचकू टूरा किहिस इसने। मैं साले सब चक्कर में कहाँ गो रे? ए, साला बेटा भोजकू तोला नहीं छोड़ों रे।